जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल हो है। तो चलो एगो आज नया वीडियो में हमरे उपस्थित हुई और आज बात करब हमरे सोहराई परब कर और सोहराई परब कर जे कहानी है उकर पे चर्चा करब और संगे संग सोहराई परब कर जे गीत है से कर ऊपर चर्चा करब। तो झारखंड कर अगर कोई बड़ पर्व मन में से देखल जाए तो सोहराई भी एगो बहुत बड़ पर्व है, जे पशु पर्व के रूप में मनायल जाए कह सकीली या पशुधन कर जे हमरे जगन उपस्थित है, चाहे गाय, बैल, भैंस, बकरी, छकरी मन जते भी है, सेकर सम्मान ले पर्व मनायल जाए। चूँकि झारखंड जे है आदिवासी और सदान बहुल क्षेत्र है और हियाँ कर जे मूल पेशा है वो कृषि है, खेती बाड़ी है और खेती बाड़ी कर जे सहयोगी रूप में है तो हमरे कर जे पशुधन है, चाहे गाय, बैल, चाहे भैंस है, चाहे छगरी मन है, चाहे जे भी पशुधन है, सेकर उल्लास के रूप में, उनकर सम्मान के रूप में पर्व के मनायल जाएला। और ई हमरे कर एक तरह कर साथी है जे हमरे कर जीवन के, हमरे कर जे खेती बाड़ी है से के आगे बढ़ाए में मदद करे ना। नागपुरी में एगो कहावत भी है, आपने मन सुन हो कि बरद बिनु हर नहीं, बरद बिनु हर नहीं और मरद बिनु घर नहीं। तो कहे कर माने कि बिना बैल कर हर नहीं हो सकेला और बिना मर्दाना के घर कर स्थिति भी बेस नहीं हो सकेला। तो ये पर्व जे है प्रमुख रूप से पशु और पशु कर प्रति जे हमरे कर कृतज्ञता है, आदर भाव है, से के प्रदर्शित करेला। और एकर मूल जे बात है वो कहे कर मतलब हमरे पशु के सम्मान रूप में देखे कर चलते ई चलेला। सोहराई पर्व जे है दीपावली कर दूसर दिन, अमावस्या खत्म होएला, दीपावली जही से खत्म होएला, उकर दूसर दिन, कहे के मतलब शुक्ल पक्ष प्रतिपदा, कहे के मतलब फर्स्ट दिन हमरे सोहराई पर्व मनाइला। खास करके ई जे अहिर जाति कर आदमी मन है छोटा नागपुर क्षेत्र में, उ मन कर एक तरह का जातीय पर्व भी है। लेकिन हमरे कर यहाँ आदिवासी और सदान मन सब कोई खेती बाड़ी से जुड़ल हैं। खेती बाड़ी से उमन कर आमदनी है, उमन कर सब कुछ जीवन यापन न चलेला। तो ई मन भी हर सदान जाति या हर आदिवासी कर जे भी जाति मन है से मन सोहराई पर्व के मनाए के प्रचलित है। लेकिन झारखंड छोटा नागपुर क्षेत्र में अगर देखल जाए तो ई अहिर जाति के से संबंध है और अहिर जाति कर जातीय गीत भी सोहराई गीत के कहल जाएला या अहिर गीत भी कहल जाएला। जैसे उत्तर भारत वगैरह में हमरे देखी ला तो कहीं कहीं अलग अलग रूप में इकर रूप देखे के लिए मिलेला। जैसे अवधी में विरहा गावे ना, अवधी में विरहा कहल जाएला। छत्तीसगढ़ी वगैरह में अगर देखब तो छत्तीसगढ़ में जो अहिर जाति है से के रावत जाति कर नाम से जानल जाएला और ई मन कर जो गीत है कि गौरा गीत कहल जाएला, जो कि स्त्री मन प्रमुख रूप से गावे ना। अगर हमरे झारखंड छोटा नागपुर के क्षेत्र में खास करके देखल जाए तो जे कृषक मन है या जे पशुधन के रूप में यूज करन कृषि काम में, खेती बाड़ी कर काम में, तो वो मन में सब जाति कर आदमी मन लगभग लगभग हैं और लेकिन अहिर जाति कर से खास संबंध राखेल। तो नहाए धोआए के जे दिन सोहराई रहेला, अहिर जाति कर आदमी मन अपन गांव में नहाए धोआए के पूजा, इष्ट के पूजा करे ना और छप्पर मांगे जाए ना या छप्पर खेले के जाए ना कही सकीला। छप्पर मांगे कर मतलब हो गेलक कि कोई पेय पदार्थ के रूप में, पेय के रूप में और छप्पर घूम घूम के मांगे कर प्रचलन है। काले कि साल भर जैसे अहिर जाति कर आदमी मन गरु चराए न, छगरी चराए न, काले कि जे कृषक वर्ग है उमने अपन खेती बाड़ी में जते यूज होवेल तसे हर घर से उमन के गरु चराए के लिए जंगल में, पहाड़ बेटे, चाहे जते भी भेजे के होए तो भेज देवे ना और साल भर में पैकरा या वार्षिक मूल्य के रूप में पैकरा देवे ना। और ई बेरा साल भर जैसे बीतेला और सोहराई कर दिन अहिर जाति कर आदमी मन नहाए धोआए के बढ़िया से लाठी धर के, ढोल मांदर धर के, ढोल नगाड़ा धर के और गांव गांव में, घर घर में घूमे ना और छापर मांगे ना, पिए ना, खाए ना और इंजॉय करे ना। जैसे फिर उमन जब मांग के फिर एक मैदान में जुटे ना, ग्राम देवता कर पूजा होवेला। पूजा होवल कर बाद जमावड़ा जहाँ पे होवेला और एक तरह से सब पशु मन के तैयार करल जाएला, संवराल जाएला और इष्ट देवता का पूजा करल बाद, पूजा देवता कर पूजा करल बाद डायर लगाल जाए। डायर लगाल जाए कहे कर मतलब कि जे पशु मन के, चाहे गाय बैल के, जेके सिंगराल जाए है, तैयार करल जाए है और वो तैयार करल भी ओकर पूँछ में चाहे पीठ में सुअर के छोटका बच्चा के छुआ के बांधि देबै ने और फिर ओके कुदाए ने। और उ ताहल में आनंद जे आवेला, ओके डायर लगाए के भी कहल जाएला। तो इस तरह से कार्तिक जे महीना है, ओकर में पशुधन कर पूजा कर बहुत खास महत्व है और इस समय में बहुत सारा गीत मन हमरे कर देखे के लिए मिलेला, बहुत सारा राग मन देखे के लिए मिलेला। छोटा सा कहानी, दू गो कहानी प्रचलित है जो मिथ रूप में चलेला। एक तो जे सदान समुदाय में बहुत प्रचलित है, जे मिथक रूप में आवेला कि एगो बूढ़ा है से नदी अर्रा जाएला, नहाए धोआए के लिए जाए रहे, तो देखेला कि एगो बछरू कर छुआ है, पूरा कादो मन से लेटाया जाए है। ओके बेस से वो बूढ़ा का करेला, नहुआएला, धोआएला, सिंगराएला। ओहे बेरा ओकर माए कने से चरते आके देखेला, तो देख के बड़ा खुश होवेला और वो बूढ़ा संगे ओकर घर जाए तैयार हो जाएला। बूढ़ा अपन घर ले जाएला। धीरे धीरे बूढ़ा का करेला कि हर जुआट बनाएला, साल कर गज से, सखुआ कर गज से और बछा से हर बनाए के खेत के जोतेला, कोड़ेला, धान मन बुनेला और गाय से दूध दही कर ओकर व्यवस्था हो जाएला। इसने करते करते बराबर उमन कर काम हो गलक और बूढ़ा कर जिंदगी भी चले के लागलक। लेकिन जैसे पाकलक धान, गोड़ा पाकलक, तो बूढ़ा का करलक, एकले अपने खाए लेलक और गाय बछरू के नहीं दिलक। तो दियो गाय बछरू विचार कर लें कि नहीं, अब हमरे इनके संगे नहीं रहे कि एकला करेला और धीरे धीरे मन का कर लें कि हुआ से छोड़ के जाए के लागलें। तो डहर में भगवान भेटा लें और पूछलें कि काले तो ही जाथिस? तो जे गाय बछरू से सारा बात के बता दिलें। भगवान जे हैं, उमन के गाय बछरू के घुराए के बूढ़ा जगन जाए और बूढ़ा के कहल कि देख, तोर हिस्सेदारी में इमन भी आधा काम कर रहे हैं और तो एकले खातिस, तो इमन के भी देवे कर बात कर, इमन कर भी सेवा करे कर बात कर। तब से बूढ़ा मान लेवेला और वही दिन जे रहे, सोहराई कर दिन रहे, ऐसा कहल जाएला। और उ दिन बहुत बढ़िया से गाय बछरू के नहुआए के, धोआए के, श्रृंगार पतार करके और 9 बरन कर पकवान बनाएला गाय गरू के खियाए के लिए। और ओकर में जैसे उड़ीद हो गलक, मूंग अरहर दाल हो गलक, बूट चना मन हो गलक, मटर मन हो गलक, मकई हो गलक, गहूम हो गलक, कुर्थी मन हो गलक, इस तरह कर 9 तरह कर जे बीज है, चाहे दाना मन है या खेती से संबंधित जे चीज़ मन है, से के मिलाए के पखवा बनाल जाएला और उ पखवा के फिर खियाल जाएला और ओकर बहुत सुंदर पूजा पाठ करल जाएला। अंगना के, गुहार के, सबके सिंगराल जाएला, पशुधन के भी। तो इस तरह से ई कहानी फिर पशु गाय बछरू जे हैं, उनकर सेवा में लाग जाए। एगो ई कहानी। एगो दूसर कहानी है कि जब मनुष्य कर जीवन चले के लागलक, तो पशुधन के रूप में हमरे कर जगन में गाय गन गरु जे है, सहयोग करते रहलक। अब गाय गरु सहयोग करते रहलक और दिनों दिन जनसंख्या बढ़े के लागलक, तो आदमी मने हुमैच के काम गाय गरु से निकलाए के लागल और जितना उनके देवे के चाही, जितना उनके आराम कर मौका देवे के चाही, वो नहीं देवे के लागल। तो सब पशु मन जे हैं, जे गाय बैल मन हैं, से मन विचार कर लें कि मन अब हमरे के दोहन करत हैं, हमरे के शोषण करत हैं, से अब हमरे के जाए के चाही। और यही विचार करके एक दिन महुआ गछ कर हेठे सब पशु मन, सब जानवर मन बैठले और विचार करे के लागले कि आप मनुख मन कर संगे हमरे के नखे रहे। और सब विचार कर लें कि नहीं, अब मनुष्य कर संग के एकदम हमेशा के लिए छोड़ देवे के है। और इस सब बात के महुआ गछ सुन लेवेला और उस सिंह बोंगा परमेश्वर ईश्वर के बता देवेला। ईश्वर मनुष्य मन के जाए के समझायल कि देखा, ऐसा करबा तो तोहरे कर अस्तित्व खत्म हो जाए। परमेश्वर के भी लागे, अगर पशु मन नहीं रह पाए तो मनुष्य कर जिंदगी संकट हो जाए। तो जाए के आदमी मन के समझाए ना और आदमी मन फिर मान जाए ना। और एक दिन यह सोहराई कर दिन करती थी तय होएला और वो दिन पशु मन के जे श्रृंगार पतार करके उनके खियाए पियाए कर व्यवस्था करे ना और ढोल नागारा कर साथ ओकर रिज रंग करे ना। तो बहुत जगह निकर अलग अलग नाम, बंदई पर्व भी के कहल जाए, वंदना पर्व भी बहुत जगह निकर नाम से है, लेकिन सोहराई पर्व से प्रमुख रूप से ही प्रचलित है। तो ये दूगो प्रमुख कहानी है जो सोहराई पर्व से रिलेटेड है, सोहराई पर्व से संबंधित है। इकर संबंधित बहुत सारा ऐसा गीत मन भी है जे समय कर समय साथे चलते आवेला और परंपरागत रूप से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है। नागपुरी भाषा में भी लोकगीत कर भरमार है, जेकर में सोहराई कर गीत मन कर चर्चा हमरे बहुत अधिक कर सकीला। थोड़ा सा चर्चा करल जाएला कि बड़ा छापर गीत बहुत ज़्यादा गावल जाए, जो सोहराई कर ही गीत है। जैसे गछ गरु मन के सिंगराए के बेरा, चुमाए के बेरा, चाहे खियाए के बेरा अलग अलग गीत गावल जाएला। और गीत के गावे में ध्यान रखब कि जैसे गाय के चुमात हैं, चाहे भैंस के चुमात हैं, तेल लगात हैं या दीप जलात हैं, दिया जलात हैं, गोरिल्ला पूजा करत हैं या और जे गाय से संबंधित है, वो बेरा प्रमुख रूप से गीत गावे ना और उ बेरा बगरा सबसे बगरा छापर गीत गावे ना। ये गीत जे सोहराई गीत गावे कर प्रचलन है वो कार्तिक महीना जैसे शुरू होवेला और अमावस्या कर एक दिन बाद जैसे जे दिन सोहराई है उ दिन तक ये गीत के गावे कर प्रचलन है। ये गीत में खास करके जे लरी के रूप में हरि हो जे रे की बहली लक्ष्मी ओहरे इल कहल अरे हरे दैया जैसन शब्द मन कर उच्चारण करके गीत कर प्रमाण लाने ना और ये बहुत प्रसिद्ध सोहराई कर रूप में देखे के लिए मिलेला। छोटा छोटा गीत है और इ जे हम कहानी मन कर चाहे जे स्वरूप मन के लाइनी ये 2-3 किताब है। एक तो आदि धर्म है, संगे संग झारखंड के विविध आयाम गिरधारी राम गंझू सर कर है, उकर किताब कर भी सहारा है। नागपुरी गीतों की छंद रचना डॉक्टर कुमारी वासंती उकर सहायता है, संगे संगे श्रवण गोप और मनकर भी कुछ कुछ आदमी मनकर सहायता जेकर ले ही और के हम पूरा बनाए कर प्रयास कर ही। तो एक बात और भी प्रचलित है कि पहले हमरे कर यहाँ धांगर रखे कर प्रचलन रहे, धांगर कर स्वरूप रहे। तो कहल जात रहे कि धांगर जैसे राखत हैं तो साल भर जब काम हो जाते तो धांगर मन अपन आप घर जावे। अब चूँकि सब काम धंधा सिराए गलक और सिराए गलक तो अब उमन अपन गांव घर जाते हैं तो उकर ले भी उमन के सब तरह कर खियाए पियाए कर फिर जते वार्षिक उमन कर खर्चा होलक चाहे पैकरा जे देवे कर बात है वो काम कर रहे हैं साल भर उके दे के फिर विदा करत रहे हैं। ऐसा भी बहुत जगन प्रचलित है। तो चलो अब हमरे सोहराई कर गीत कुछ के लेवी ल जे हमके खास करके एगो श्रवण गोप से मिल है। छोटे मोटे रह दया डिबरी मोर गया हो हाय रे दया चर गेलाय गंगा नदी पारे हो हाय रे दया चर गेलाय गंगा नदी पारे हो। छोटे मोटे रह दया डिबरी मोर गया हो हाय रे दया चर गेलाय गंगा नदी पारे हो हाय रे दया चर गेलाय गंगा नदी पारे हो। गंगा जमुना नदी दुयो भरल हो हाय रे दया गया मोर रहल छे काय हाय रे दया गया मोर रहल छे काय। हिम्मती कांदुल छमिनी लेहूँ तेल सिंदूरा हो हाय रे दया कते सुंदर दिसे तोरा ले रुआ हो हाय रे दया कते सुंदर दिसे तोरा ले रुआ हो। तोरे लागिन आइज गया बनाली संदेशा हो हाय रे दया उरिद घघरा के पखेवा हो हाय रे दया उरिद घघरवा पखेवा हो। छोटे मोटे रह दया डिबरी मोर गुया हो हाय रे दया चर गेलाय गंगा नदी पारे हो हाय रे दया चर गेलाय गंगा नदी पारे हो। यह लखे बहुत सारा गीत मन प्रचलित है। जैसे केहू तो चुमावायन धन लक्ष्मी हो हाय रे दया केहू चुमावय धन गाय हो हाय रे दया केहू चुमावय धनु गाय हो। केहू चुमावय अनधन लक्ष्मी हो हाय रे दया केहू चुमावय धनु गाय हो हाय रे दया केहू चुमावै धनु गाय हो। आयो चुमावै अनधन लक्ष्मी हो, है रे दया बहिन चुमावै धनु गाय हो, है रे दया बहिन चुमावै धनु गाय हो। ई सोहरैया सोहरैया कहले हो अहिरा हो, है रे दया सोहरैया गेलै बड़ी दूर हो, है रे दया सोहरैया गेलै बड़ी दूर हो, है रे दया सोहरैया गेलै बड़ी दूर हो। तो कहे कर मतलब कि सोहराई परब जे है पशुधन कर परब हके और खास करके अहिर जाति कर जातीय परब भी कह सकीला या जातीय गीत जे सोहराई कर गीत चलेला नागपुरी में भी और जगन भी बहुत प्रचलित है। लेकिन इनकर संगे संग जे हमरे का झारखंड कर जे कृषि प्रधान क्षेत्र है जेकर में सदान और आदिवासी मन चूँकि खेती बाड़ी से जुड़ल हैं तो ऊ मन भी सोहराई परब के बहुत उमंग से मनाए न और इमन सोहराई परब कर बेसब्री से इंतजार करे न और जैसे काशी फूल पाकेला काशी फूल पई जाएला तो ऐसे बुझाए लागेला कि अब बरसा पाकलक, अब बरसा जाथे, अब हमारे के सोहराई परब आवत है। और जैसे सोहराई परब बीतेला और मन कर हृदय में एक तरह कर शोक भी आ जाएला और से लगावे न सोहरैया सोहरैया कहले हो अहिरा हो, है रे दया सोहरैया गेलै बड़ी दूरे हो, है रे दया सोहरैया गेलै बड़ी दूर हो। तो चलो सोहराई परब आपने मन ले बहुत उमंग और उत्साह लेकर आवे, कृषि बहुत अच्छा होवे, खेती बाड़ी बढ़िया होवे और पशुधन के रूप में परब अब हमरे के झारखंड कर संस्कृति और परंपरा के आगे लेके चलत है। हमरे के भी अपन परंपरा संस्कृति के आगे बढ़ाए के सोचे है। तो आज लागिन इतने। आपने मन के वीडियो कैसन लागल आपने मन जरूर कमेंट करके बताब। अगर हमारे चैनल में नया है तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो। अगर हमके फेसबुक में फॉलो करे चाहिए तो हमार फेसबुक पेज का नाम है हमारे नाम से योगेश कुमार महतो के नाम से फॉलो कर सकीला। संगे संग इंस्टाग्राम में नागपुरी गोइट के नाम से भी है तो हुआ भी आपने मन जाके विजिट कर सके ना। और यही लखे अपन परंपरा संस्कृति कर बातचीत हमरे समय समय पर करते रहब। आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।